समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दी कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह इस साल होली गाना के माध्यम से पूरा भैया भोजपुरी में तांडव मचावे वाला बने। काहे कि भैया आजकल पवन सिंह के जितना भी गाना शूट भइल हुए सारा एक बड़ा ही लेवल पे शूट कइल गइल बाटे और सारा गाना अलग अलग टेस्ट के और मियाज के आप सबके देखे के मिले वाला बा। जी हाँ भैया, कुछ कॉमेडी गाना हुई, कुछ अलग टाइप के गाना हुई, कुछ मसालेदार हुई, कुछ रोमांटिक हुई। जी हाँ भैया, मतलब अलग अलग टेस्ट के गाना। एमे हम बात करे वाला बनी पावर स्टार पवन सिंह और चांदनी सिंह के जोड़ी के जे भी ये लोग इंतजार करते रहा वो लोग खातिर बहुत बड़ा खुशखबरी बा। जी हाँ भैया, अपडेट आप सब सुनत हो कि चांदनी सिंह कौन सिंह के गाना आवेला बा। जी हाँ भैया, आवे वाला बा, लेकिन होली धमाका हुई यो कंफर्म रही। जी हाँ भैया, होली के गाना आवेला बटे और साफ तौर पर बता दी भैया गाना एक बहुत बड़ा लेवल के बाद। जी हाँ भैया, और अलग टेस्ट अलग मियाज के बटे। जी हाँ भैया, आप सबके बता दी वो गाना के शूट के दौरान के बहुत सारा तस्वीर आप सब ये वीडियो में देख पाए। हालांकि आप सबके बता दी कि ये गाना के पावर स्टार पवन सिंह गईले बने और शूटिंग हो गई बटे। अब आप सब ये भी सोचते हो कि 4 गाना के शूटिंग हो गई बटे, तो 4 गाना में से आवत कहने के। जी अभी आप सबको बता दी पवन सिंह के 4 गाना के शूटिंग हो गई बा, लेकिन अभी रिकॉर्डिंग बाकी बा। आप सबके पता हुई पवन सिंह दूसरे के आवाज पर शूटिंग कर देने और रिकॉर्डिंग ओकरा बात करने, ओकरा बाद ओकरा पर मिक्स कर दिया, मर्ज कर दिया, मतलब जो भी होला एडिटिंग वगैरह करके ओकरा बाद रिलीज हो जाला। तो जी अभी रिकॉर्डिंग के थोड़ा सा लेट बाटे, यही से गाना थोड़ा सा रुकल बाटे। गाना बहुत जल्द आई, बारी बारी सारा गाना आवेला बाटे। लेकिन एमे आप सबके बता दी जहां बहुत सारा मॉडल के साथ पवन सिंह के गाना देखे के मिली, वहां पवन सिंह और एक चांदनी सिंह के भी जोड़ी में एक होली गाना ये साल आप सबके देखे के मिली, जौन की बहुत ही जबरदस्त लेवल के बा। फुल एकदम वीडियो सॉन्ग आप सब देखे और एकदम मियाजी गाना बा। जी अभी तो अभी के अपडेट आप सबके कैसा लागल और गाना के इंतजार बा तो थोड़ा सा इंतजार कर ली। धमाका जब आवल शुरू हो जाए तो लगातार भैया बारी बारी आई और गर्दा गर्दा मचा दी। जी हाँ भैया, तो थोड़ा सा इंतजार करे के पड़ता ई बा, लेकिन गाना आप सबके देखे के मिली। तो चांदनी सिंह और पवन सिंह के जोड़ी एक बार आ रहा बा, गर्दा मचावे पूरा, जौन की होली के माध्यम से। जी भैया, विशेष अपडेट जैसे आई हम बताएं, लेकिन अभी फिलहाल के जौन अपडेट रहा आप सबको बता देनी। चलते चलते इतना ही कि हम वीडियो के लाइक करी, ज्यादा से ज्यादा शेयर करिए और कमेंट में बताइए कि जोड़ी आई तो कितना ज्यादा गर्दा मचाई।